जोहार। तो बहुत दुखद के साथ में हमके ये वीडियो बनाए के पड़त है। राउर मन के लगिन, राउर मन के कंफ्यूज दूर करे के लगिन हम ये वीडियो के शूट करत ही, बनात ही। तो बहुत दुख के साथ में जे घटना घटला गोवा में हमार साथ में से के एखन राउरे मन देखत ही, छोटा छोटा रील्स में देखत ही, बहुत ज़्यादा वायरल हो गेलक और बहुत ज़्यादा चर्चा में है। एखन बहुत ज़्यादा चर्चा चलत है, लेकिन हकीकत बात के खो पता न खे, कोई भी नहीं जानत है और हकीकत के खो बताए के नहीं पारत है। हमेशा ऐसा, हमेशा मैं देखो ना, हमेशा यह नियर होल कि गलत चीज को ज़्यादा वायरल हो चल, जे हकीकत है कैसे पीछे छूट जाए। तो ई मैटर में भी उसने कुछ है। तो गोवा में मौजूद कलाकार में से हमें भी है कि हमें भी हुआ जाए रही और हमारे साथ साथ बहुत कलाकार हुआ जाए रहे हैं। तो चला, मैं शुरुआत से ही शुरुआत करूँ। तो फोन आवे एक दिन हमके अचानक में कि गोवा में प्रोग्राम होए वाला है, तो रौरे मन के हमें बुलाए चाहिए, नागपुरी कार्यक्रम करे के लगिन हुआ। तो हमें 7 दिसंबर के बात है कि नागपुरी कार्यक्रम हुआ रखल जाए रहे क्रिसमस समारोह के उपलक्ष्य में। तो हमें हुआ गोवा में प्रोग्राम करे के लगिन जाए रही। तो ऐसा कुछ घटना हो गया जे कि बहुत जहरीला घटना कहूँ, बहुत दर्दनाक घटना रहलक हमार साथ में। जे घटना घटलक, ओके मजाक बनाए के रख दे हैं, तो मैं वह बात के क्लियर करे के चाहूँगा। तो शुरुआत में, शुरुआते से शुरुआत करूँ तो चला, शुरुआती में हमार बहुत अच्छा से हुआ स्वागत करल गेलक, हमके हुआ बोलाल गेलक, हमें हुआ पहुँचली, शुरुआत करल गेलक। 7 दिसंबर के हमार बिहाने के 9 बजे से शाम के 6 बजे तक प्रोग्राम रहे, लेकिन हमार प्रोग्राम असफल रहलक, 3 बजे खत्म हो गेलक। ओकर रीज़न मैं बतात हो रहे मन के। तो हमार शुरुआती में बहुत कुछ अच्छा से शुरुआत होलक। 9 बजे, 9, 9:30 बजे, 10 बजे तक प्रोग्राम स्टार्ट हो जाए रहे और हमें हमके हुआ आदर सम्मान सब कुछ मिललक, बहुत अच्छा लगलक शुरुआत में। अचानक हुआ प्रोग्राम एक राउंड चले के बाद में अचानक हुआ प्रोग्राम बंद हो जाएला। बंद होए के रीजन है के पुलिस प्रशासन। तो चला, मैं बता दे जात हूँ कि हुआ जब फर्स्ट राउंड होलक, बहुत कम भीड़ रहे और बहुत कम भीड़ के साथ में हमें अपन पहला राउंड ख़त्म कर ली। सिंगर मन भी, डांसर मन भी और म्यूजिशियन के रेस्ट मिल रहे, प्लस हमें डांस करे के लगिन फर्स्ट राउंड चल रही। तो ओहे घरे के हमारे पुलिस प्रशासन मन सिविल ड्रेस में हुआ एंट्री करे ना और मिक्सर जे होएला बाजा और तार मन के, डीजी मन के बंद करवाला और मिक्सर के उठाए के उमन और मिक्सर के साथ साथ में जे हुआ कर ऑर्गेनाइजर रहे से के हाथ कड़ी पहनाए के उमन थाना ले गेले। अब का के वजह से ले ये चीज तो एखन तक भी नखे मालूम। हाँ, लेकिन मैं यही चीज क्लियर कर दे चाहूँ ना कि हुआ कर जे ऑर्गेनाइजर भाई रहे हमार, वो परमिशन के साथ साथ एग्रीमेंट भी कराए चुके रहे हर चीज के, जे कि एक प्रोग्राम में करे जरूरी रहे। वो स्थान के परमिशन ले रहे, प्रोग्राम लेवे के परमिशन ले रहे, सब चीज के परमिशन वो करवाए चुके रहे। फिर भी ओके पुलिस गिरफ्तार करलक, ओकर साथ मार पीट करलक, प्लस प्रोग्राम के रुकवलक और प्रोग्राम रुके के वजह से पब्लिक के इतना ज़्यादा गुस्सा अलग, इतना ज़्यादा गुस्सा अलग कि उमन 300 के जगह में 3 लाख के नुकसान पहुंचा दिलन। और साथ में कलाकार के भी इसन हुआ देखल जाथे, इसन हुआ करल जाथे, इसन सोशल मीडिया में दर्शाल जाथे कि कलाकार एक कुकुर और कलाकार दोनों में कोई फर्क नहीं बुझाथे। एखन के सोशल मीडिया में जे वायरल चलत है, तो मैं सारा चीज के क्लियर कर देवे के चाहूँ ना कि जब प्रशासन हुआ पहुँचलक, प्रोग्राम बंद होलक, तो कुछ देर, 15-20 मिनट हुआ पब्लिक मन आसरा कर लें कि प्रोग्राम चालू हो जाए। लेकिन मेन मुद्दा हुआ ये देखल जाते कि जे हमार ऑर्गेनाइजर भाई रहे हुआ कर, जे मेन रहे, जे हमके बुलाए रहे, जे कार्यक्रम के सम्राट रहे, उखे पुलिस गो गिरफ्तार करलक। हुआ से हाथ कड़ी लेके उके उजग से उठाए के थाना ले गेलक। तो इस वजह से हुआ प्रोग्राम रुकलक और रुके के बाद हमें इतना कोशिश कर ली कलाकार मन मिल के कि हमें भीड़ के कंट्रोल में करब और धीरे धीरे पुलिस मन से बातचीत करके हमें प्रोग्राम के आगे बढ़ाब, लेकिन असफल रहलक। हमार जे भाई मन झारखंड के, बहुत दूर दूर के भाई मन आए रहे देखे के लगन प्रोग्राम, उमन नशा में रहे और उमन नशा में खुद के नहीं संभरल और ढेला पाखन करे शुरू कर दिल और ओहे हमला के साथ साथ में हमके भी हुआ से साइड से निकल के भागे पड़लक। से के गलत साबित करल जाथे एखन वीडियो के माध्यम से, रील्स के माध्यम से। तो चला, मैं बता दूं कि जब हुआ। हमला होलक, हमला स्टार्ट होलक। 15-20 मिनट रुक रहे, जब पुलिस के लेके चल गेलक ऑर्गेनाइजर के। उकर बाद में हमें बहुत शांत से, हमें जितना भी कलाकार रही, हमें ग्रीन रूम में रही। हमारे साथ कोई कमेटी नहीं रहे, कोई बाउंसर नहीं रहे, कोई प्रशासन नहीं रहे, बस हमें अपन कलाकार टीम भी बस रही। उकर बाद में जब पता चललक कि मिक्सर के ले जा है, डीजी बंद करवा दिले, तार के पुलिस मन खींचले, तो पब्लिक के जैसन पता चललक, उमन हंगामा स्टार्ट कर दिले और लड़ते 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 इतना तेजी से लड़े शुरू कर लें कि ढेला पाखन सारा कुछ मारे शुरू कर लें, स्टेज तोड़े शुरू कर लें, बाजा के फोड़े शुरू कर लें और मशीन मन के तोड़ फोड़ करके लोहा लंकड़ से एकदम पत्थर मारे शुरू कर लें। से वजह से हमके फिर बाउंसर मन आले और बाउंसर मन कहले कि तोहर लगन सेफ्टी नखे हिया, जितना भी कलाकार है, आर्टिस्ट मन आहा, से मन के साइड से निकल जाए चाहिए, यह चीज तोहर लगन ठीक रही कहले और हमके साइड से निकलल हमर चेहरा के ढक के। और चेहरा ढके के रीजन में बता दे चाहूँ ना कि चेहरा इसलिए ढकला क्योंकि नशा में इतना धुत रहे हुआ कर भाई मन कि जहाँ जहाँ तनिसन बड़ कलाकार मन जात रहे, जे आर्टिस्ट मन जात रहे, जैसन कि हमार बीच मौजूद रहे हमार नितेश दादा, जे कि झारखंड के सुपरस्टार कहलाल जात है एखन। तो हमें साइड से निकल ली तो भाई मन जे साइड बटे रहे, से भाई मन हमके चिल्लात रहे कि पैसा लेके कलाकार मन भागत हैं, हमार 300 रुपया के लेके अपन मुंह के लुकाए के भागत हैं, तो हिने देखा रे, इसन कुछ आवाज आए रहे। से वजह से हमें अपन डर के वजह से हमें हमला करबाई या फिर पत्थर मार देबे कह के हमें अपन शकल के छुपाए के, तावल से ढक के हमें साइड से निकल ली। से के गलत तरीका से पेश करल जाथे। और सबसे पहली बात तो हमारे झारखंड कर कलाकार मन कर कि प्रोग्राम जिस टाइम अच्छा खासा चलत रहे, नितेश दादा गाना गावत रहे, तो हमारे झारखंड कर जितना भी भाई मन रहे वहाँ, तोरे मन वीडियो कर स्क्रीन में दिखात हूँ कि जे भी वहाँ डिवाइडर बनाल जाए रहे स्टेज कर आगे साइड में, वो डिवाइडर के किस तरह करके आगे पीछे तोड़ फोड़ करत रहे, जब प्रोग्राम पूरा अच्छा से चलत रहे उस टाइम। ओकर बाद जब प्रोग्राम के प्रशासन रोकलक, तब जाके उके तोड़ के ही उके हथियार बना ले उमन और ओकरे से सबसे ज्यादा नुकसान करना है। और ई प्रोग्राम के किस वजह से रोकले से के बताता हूँ मैं। जितना भी वहाँ जाए रहे हमारे भाई मन झारखंड से, ग्राउंड में तो शराब कर अलाव नहीं रहे, तो भाई मन बाहरे ग्राउंड कर बाहर में जो रोड रहे, उकर में रहे वहन सब, वहाँ से दारू उरू किन लें, रोड कर किनारे ही पियत रहे, तो प्रशासन उके देख लेलक और उकर में भी आए के जो मेन ऑर्गेनाइजर रहे, उगे ब्लेम करत है कि तेरा आदमी लोग यहाँ पे नशा करके अंदर आ रहा है, ऐसे टाइप से। जे भी वहाँ क्या है कि तो वहाँ काउंटर कर बाहरे रोड में पूरा हैवी टाइप से जाम हो जाए रहे। ई साइड भी 1 से 2 किलोमीटर हो जाए रहे और ई साइड भी 1 से 2 किलोमीटर तक पूरा जाम हो जाए रहे। तो रोड जाम होने कर कारण ट्रैफिक पुलिस रोड में जब जाम लग जाए रहे तो कैसे संभाली? तो वही ट्रैफिक पुलिस कंप्लेन करलक थाना में और थाना से प्रशासन आलक और मिक्सर उठाए के डायरेक्ट ले गेलक थाना में और साथ साथ में हमार जे ऑर्गेनाइजर रहे, मेन ऑर्गेनाइजर, ओके भी हथकड़ी पहनाए के ले गेलक। काले कि शायद वो डायरेक्ट नहीं कही सकत रहे कि प्रोग्राम बंद करा, भीड़ ज्यादा हो जाते कह के। से वजह से वो ऊ रास्ता के अपनालक, लेकिन ऊ रास्ता के अपनाए के भी प्रशासन गलत करलक, क्योंकि बहुत ऐसन भाई मन रहे जेमन प्रोग्राम के पहुंचाए के नहीं पैर रहे। हमार प्रोग्राम 9 बजे से स्टार्ट हो जाए रहे, लेकिन बहुत कलाकार के मौका मिल भी चुकी रहे और बहुत कलाकार अपन कलाकारी दिखाए चुकी रहे। दूसरा राउंड चलत रहे और दूसरा राउंड चले से पहले ही उसन हो गेलक। से गुस्सा के भी मन निकला दिले, पर गुस्सा निकलाए के ई बहुत बड़ी बात ना लगे, 300 कर जगह में 3 लाख के नुकसान कर ले। हमर झारखंड कर भाई मन से कहत हूँ, तोहरे मन कर 300 तो नुकसान होलक, लेकिन 300 के नुकसान के सोच के तोहरे मन कितना बड़ा नुकसान पहुंचाए दिला, एक बार सोचो। और ई नुकसान के दोष देवल जाथे कलाकारी के कि कलाकार मन का देखत रहे, अपन कलाकारी के साथ साथ हुआ जाए के कुछ नहीं देख ले, उमन के संभराए के चाहिए, उमन के ऐसन उसन करे के चाहिए। ई सब चीज बात उठाते हैं रोस्टर मन, जेमन रोस्ट करन वीडियो मन के। तो मैं उमन के कही देख चाहूँ कि हुआ हमके खुद के बचाए के लगिन सोचे के पड़त रहे। तो तोहरे उमन के बचाए के बात करल। अगर नशा में एक इंसान आए जल तो नशा के बाद वो कुछ भी कर सकेला। जब हुआ नितेश कच्छप के नहीं चिन्हत रहे, जब हुआ प्रशासन के नहीं चिन्हत रहे, तो हमें के है कि हमें तो कुछ नहीं रही उमन लगिन। काले कि उमन जब पता है उमन के कि उमा हमें ग्रीन रूम में है, सब कलाकार ग्रीन रूम में है, फिर भी उमन हमारे ऊपरे पत्थर फेंकले, हमारे ऊपरे ढेला मारले, हमारे ऊपरे एकदम हमला करके शुरू कर ले, तो हमें हुआ का करती? और बार बार एक कमेंट आवत है कि तोहर वजह से बाजा वाला के नुकसान पहुंचला। तो मैं बता देख चाहूँ ना कि सबसे बड़ गलती हियाँ कर है प्रशासन। और जे सवाल तोहरे के मन में खटकत है, उ सवाल के मैं जवाब के दे के क्लियर करत हूँ कि जे बाजा वाला है के, जे हमार बाजा वाला भाई है के, जे के उतना नुकसान पहुंचला, उके भरपाई करी हमार प्रशासन, क्योंकि उ परमिशन दे चुक रहे, एग्रीमेंट हो चुक रहे, सारा कुछ क्लियर रहे, फिर भी उ आए के प्रोग्राम रोकलक भीड़ के वजह से, उ गलत कदम कर। तो फिर अगर उकर भरपाई कोई कमेटी नहीं करी, कोई ऑर्गेनाइजर नहीं करी, कोई कलाकार नहीं करी, उकर भरपाई प्रशासन करी। ई एखन कानून तय हो जाहे। ई चीज मोके कमेटी वाला मन बताले। क्या है कि प्रशासन जब प्रोग्राम के रोकलक रोकलक, ठीक करलक, तो प्रशासन के संभाले कर कैपेसिटी भी रखे के चाहिए कि उकर चलते उतना नुकसान पहुंचलक हमार साउंड वाला भाई के। बहुत दुख लगलक अपने आप में कि उकर जगह में अगर अपने आदमी कोई रहतक ओनर साउंड कर, तो उकर अंदर का बीततक। बहुत दुख लगलक उस चीज सोच के। और सबसे बड़ा दुख हमके इस चीज के सुन के लगलक कि हमर जे ऑर्गेनाइजर भाई रहे, जेके हथकड़ी पहनाए के थाना ले गल गेलक, तो उस इंसान के कुछ गलती नहीं रहे। उस इंसान जितना जब से पता चलला कि हाँ, वो प्रोग्राम लगाए कोला है कि उ अपन दिन रात उगो उस चीज में लगाए देलक, लेकिन उके बिना गलती के गिरफ्तार करल गेलक। उ अपन सारा चीज के परमिशन ले के बावजूद भी उ थाना में जाके मार खला, हमार लगिन मार खला, कुकुर नियर उके पानी पिए पिए के मारले। ई चीज गलत करले थाना वाला मन। तो तोहरे उस इंसान के का कहे चाहल? कलाकार के तो तोहरे बदनामी कर देता। और साइड से भागे कोला बात के मैं एखन साबित कर दे चाहत हूँ कि जे हमें साइड से भागली, वो हमें अपन मने से निभाई रही। प्रोग्राम शुरुआत होलक सेकर अंत तक हमें उजग रही, लेकिन जब हद से ज्यादा पत्थर मार चलल करलक, तब हमर जगह बाउंसर मन पहुंचले और बाउंसर मन कहले कि तोहरे के रहे के लगे जगह सेफ न के, तोहरे साइड से निकल के खाली स्थान बटे चल जावा। जब भीड़ कम होई, प्रोग्राम होई, तो तोहरे आबा, नी भी होई तो तोहरे साइड में रहबा, बाकी तोहरे के अपडेट दे देवल जाई, लेकिन तोहर लगे जगह सेफ न खे, तोहरे के चला हमें निकला के साइड बटे ले देला। ई चलते हमें साइड से निकल के अपन मुंह के छिपाए के गेली। और मुंह के छिपाए के वजह भी मैं तोहरे के बता देलो, क्योंकि हमला करत रहे, पत्थर मारत रहे और हमके देखते हैं तो और जोर से चिल्ला चिल्ला के फिर पत्थर मारे के नियर करते हैं और करत भी रहे। ई भी बोलत रहे कि झारखंड के कलाकार मन पैसा लेके भागत हैं। हमें अंत तक हुआ रही, लेकिन हमके ई बात सुने के लगिन मिलक और इके सोशल मीडिया में इतना गंदा तरीका से वायरल करल जाथे, तो ई तो गलत बात है। और वहाँ एक कलाकार भी मौजूद रहे हमरे मन कर बीच में, जेकर नाम है के रिंकू बैठा। ओकर अपन फॉलोअर मन ही सेल्फी लेवे के लिए बुला और किस वजह से थोड़ा सा गर्दन में इस पर यहाँ पे रील में थोड़े मन देखबा कि हल्का सा। वो अपन फॉलोअर मन के प्यार देख लगिन, उमन से सेल्फी ले लगिन, उगो अपने आप के उमन के हवाले कर दिलक, लेकिन उके ऐसन हरकत उकर साथ कर कि उके हिया खरोच लगा, खरोच लग के खून खराबा होलक। उकर हिया के जे शरीर के जे मांस के अंग है, उ सब छील गेलक, पूरा खून खराबा हो गेलक। तन्नी देरी लगिन। आ तो तोहरे सोचा, अगर हमें उ जग पत्थर मार चलत रहे, तब तक अगर हमें स्टेज के पीछे रहती, तो हम कलाकार के का होता? और यही चीज के जब हम पीछे से गए, बाहर निकल ली, तो हमारे झारखंड का रोस्टर भाई मन कहते हैं कि जब पब्लिक को संभालने का कैपेसिटी नहीं है तो तुम कलाकार क्यों जाते हो? तो मैं बता देख चाहूँ ना कि जब हमार जगह में तुम्हें रहते नहीं, तो तुम है हाल करते। वहाँ जितना भी हमारे से लेजेंड लेजेंड कलाकार मन रहे, उ मन डिसीजन ले लें और प्रशासन डिसीजन दिलक कि तोरे मन कर हिया रहे सेफ नखे, बाहरे निकल जावा, जब माहौल शांत हो जाई, उकर बाद तोहरे मन के बुलाल जाई। तो माहौल शांत नहीं होलक, एकर वजह से फिर इतना बड़ा मैटर उठ गया। तो हिया तक तो क्लियर है कि लड़ाई झगड़ा के रीजन प्रशासन रहे। और बाजा कर जितना भी नुकसान हुई है, बाजा कर साथ साथ में हमार बहुत ऐसा म्यूजिशियन भाई मनक भी नुकसान होला। उकर भरपाई, बाजा वाला कर भरपाई, टेंट वाला कर भरपाई और जितना हुआ तोड़ फोड़ होला, कमेटी के कहना है कि उस चीज़ के जिम्मेवारी हमें प्रशासन के दे देही, ओकर भरपाई प्रशासन खुद करी। काहे कि हर चीज कर पेपर बनल रहे। बनल रहे और सबूत के साथ, एग्रीमेंट के साथ में रहे। में हुआ प्रोग्राम रखल जाए रहे। यहाँ तक कि जब वो ग्राउंड बुक होलक, उस चीज के भी हुआ कर सारा स्थान के सब कुछ क्लियर करल रहे। और एक बहिन और कहत रहे, जेगो मुंबई में रहेला, मैं नाम लेके नहीं चाहूँ कर, कि प्रोग्राम करे के लगिन हुआ ऑर्गेनाइज कर लें, सब कुछ कर लें, तो पी खाए के आदमी के काले घुसा लें। तो मैं बता देख चाहूँ ना कि हुआ प्रोग्राम कर लें, ठीक है, ऑर्गेनाइजर के गलती है कि प्रोग्राम उगो करवालक, लेकिन ऐसा स्थान के एगो चूज करलक, ऐसा स्थान के एगो चुनलक जेकर में जे स्कूल में जे पिलर गोवा फादर एग्नेल हाई स्कूल, उ गो मतलब उ स्कूल के जे बाउंड्री रहे, उ बहुत छोटका रहे। फिर भी उके उकर में बाउंसर उगो रखलक, लेकिन असफल रहलक। उमन पी पी के घेरा डेग डेग के पार होलै। टिकट काउंटर से उमन टिकट नहीं लेलै, प्लस नशा कर करके उमन घेरा डेग डेग के घुस घुस के उमन मार धार करे शुरू कर लें, तो इंसान के देखी? और एक कमेटी के कोई हुआ नमक डाले वाला नहीं रहे। एक कमेटी के देखत रहे, बैज लगल रहे, उके एक झन नहीं, चार पांच झन उके मिल के मारत रहे, तो इंसान हुआ का करी? जब वो कमेटी के नहीं छोड़त थे, वो पुलिस वाला के नहीं छोड़त थे, वो बाउंसर के नहीं छोड़त थे। हमके बचाए के चलते पांच बाउंसर घायल होले हमके बचाए के चलते, तो हमार जान कहाँ रहता? जब वहाँ टोटल बोन्सर 20 बोन्सर रहे, उसमें पांच पांच बोन्सर घायल रहे। होला। और पुलिस के जैसन मारत है पब्लिक उके, तो तोहरे खुद देख सकत था। और पुलिस बाद में उस इंसान मन के पकड़लक, जे इंसान मन कुछ हानि नहीं पहुंचल, से मन के पुलिस पकड़ के थाना लगलक और जे मन बाजा मन के कुचल, पासल, फोड़ल, उ मन के पुलिस धारे के नहीं पड़लक। तो इकर में गलती के कर है? 1% भी कलाकार कर गलती है, जे कि तोहरे कलाकार के मीडिया में लाए के बदनाम करत था कि ऊ कलाकार जाए रहे, ऊ का करलक, ई कलाकार जाए रहे, ई का करलक। ई तो तोहर सोच बहुत घटिया है, जे कि जे परला, जे मुंह मुंह में अलग से जे तोरे फुटेज उठाए के जे दिखत है, से के तोरे रोस्ट मार देता, जे मुंह में आवत से चीज तोरे बोल जाता। अरे भाई, तोरे पहले देखा नहीं, उकर बाद में बोला। और नाखे पता तो जाए हुआ जे कलाकार मौजूद रहे, उकर से कांटेक्ट करे के कोशिश करा। ये तो गलत बात है नी? और तोहरे के इतना सब कुछ जाने के रहेला, तो तोहरे जहाँ जहाँ प्रोग्राम लगेला, हुआ हुआ जावल करा, अपन कंटेंट निकला के लगिन, अपन कंटेंट बनाए के लगिन। और जब निखे जाए कर कैपेसिटी, तो फिर अंदाजी के अफवाह बात के फिर दुनियादारी फैलाए कर कोशिश ना करा। तोरे झारखंड के बचाता नहीं, तोरे झारखंड के तोरे भी खुद बदनाम करत था। इकर में कलाकारी बस बदनामी नहीं होते का? तोरे विदेश में रह के रोस्ट मारो था। और जे मेन टॉपिक के बात है, ओके मैं छेड़त हूँ। रोस्ट होलै, वीडियो रोस्ट करत है से मन कमेंट ले मैं एक चीज देखत हूँ कि वो उतना भयानक वहां पे लड़ाई हुआ, मौर हुआ, हादसा हुआ, बहुत कुछ हुआ, लेकिन वहां के जाने वाले कलाकार बिंदास थे। तो मैं बता देख चाहूँ ना, कोई हमें बिंदास नहीं रही। दिल में हमरो दुख रहे, तकलीफ रहे, लेकिन अगे अगर हमें उदास हो जाती, तो हूँ अगर कमिटी के साहस नहीं लगता। और बात है उदास होने के और खुशी मनाए के, तो मैं बता देख चाहूँ, जब हमें हुआ रही, प्रोग्राम खत्म होला, उकर दूसरा दिन हमें जब घूमे फिरे गेली, उकर से पहले कर बात है के झारखंड के जितना भी लेजेंड कलाकार हैं, सिंगर, एक्टर, डांसर, प्रोड्यूसर, जितना भी हैं, सब हमके फोन कर करके परेशान रहे कि हमार बच्चा और हमार बच्ची मन हुआ प्रोग्राम देख लगन जाहे, उमन सेफ आहे कि नख है। तो हर किसी के फोन में जवाब देकर हमार जगह उतना साहस नहीं रहे। से वजह से नितेश दा के और बड़ बड़ जे लेजेंड कलाकार रहे, उमन के जे एक मीटिंग में हम उमन राय सलाह कर लें और उमन बोल लें कि हमके कहीं घूमे फिरे के जाए के चाहिए और हमके अपन मूड फ्रेश करे के चाहिए, ताकि हमके देख के हमार जे माए बाप मन है, अपन परिवार है, जे मन हमके देख के सोचबे कि हमके वो कुछ नहीं होई है, हमें सेफ है। तो से वजह से हमें घूमे फिरे गेली और अपन तनी सन मूड के एंजॉय कर ली, रील्स वगैरह, फोटो वगैरह खिंचा ली, पोस्ट कर ली। तो इस चीज के तोहरे इतना घटिया साबित करला, इतना घटिया साबित करला कि तोहरे के मैं कुछ कह नहीं सकूं। मोर तो दूर की बात है कि मैं तो अपने आप के कलाकार का भी मानो नहीं, लेकिन तोहार लगन रात दिन जियल मरेल तोहार झारखंड के सुपरस्टार नितेश कच्छप, तोरे उकर भी नाम के नहीं छोड़ला। और एक सवाल करो मैं जे मन रोस्ट कर रहे से मन से, का तोहरे उकर बराबरी कर सकल? तोहर बाप के बराबर है खन वो, उकर भी कहीं लाज लिहाज नहीं छोड़ला। जे कि आसाम, बंगाल, मुंबई, दिल्ली, गोवा जाए जाए के झारखंड के संस्कृति के हुने प्रचार करत है। झारखंडी गाना गाए के हुने सबके जगाथे कि परदेश में भी भाई बहन मन हैं, से मन झारखंडी हैं, झारखंड के कल्चर के बढ़ावें। सब जैसन उमन करें, तोहर ले लाख गुना बड़ा है। कम से कम उमन के लाज लिहाज के रखता, रोस्ट करता। तोहरे मतलब जे नजर में आ जाई, उके उठा के तोरे रोस्ट कर देबा का? तोरे झारखंड में नहीं रहल, कहीं और जाए के रहल का? झारखंड के तोहरे मन तो खुद बर्बाद करत था। और अगला अगला तोहरे कलाकार के का दोष देवल? कलाकार कुकुर नियर हो चलल, कलाकार ई नियर हो चलल। कलाकार के ऊपर का बीतलक नहीं सके, तोहरे भी झांक के हुआ नहीं देखला कि हमार झारखंड के कलाकार मन हुआ जा रहे हैं और हुआ झारखंडी आदमी मन ऐसन मार पीट कर रहे हैं, हमार कलाकार मन के ऐसा है। केकरो मन में ई सोच अलग नहीं अलग, लेकिन का अलग, हानि का होला, नुकसान का होला? अरे भाई, तो हमके भी दिखत है वो चीज के हानि का होलक, नुकसान का होलक, लेकिन उकर भी तो जिम्मेवारी कोई और ले रहा है नहीं। बिना जिम्मेवारी कर तो वहाँ काम नहीं शुरू होला। हमें भी जाए तो हमार भी जिम्मेवारी कोई और ले रहा है, हमके भी बोलावा कोई और कर रहा है, तब हमें गेली। और लास्ट बात जेके मैं कहे जात हूँ, और ई बात पब्लिक लगे ना लगे, कलाकार लगे नहीं के, तोहरे जे कलाकार कलाकार मिल के बदनामी करत था, नाम नहीं लेबू, लेकिन मोर जब कॉल रिकॉर्डिंग है, जे कोई भी हमार दियो के बारे में के कॉल करके का का बता हा कि फलना ऐसन, फलनी ऐसन कह के, तो ई बात ऊ कलाकार मन ले जेमन गोवा जाए रहे। तो हमके भी पता है, मोके भी पता है, इके भी पता है कि के कितना दूध के धोवल है कैसे के, हमें भी जानीला बढ़िया से। तो हमार हुआ लास्ट रुके तक केकर का से का होला, का नहीं होला, ई तोरे के भी पता है और हमके भी पता है। नाम खराब हमें भी तोहर कर सकिल बिना वजह के, मुंह बाजी कर के, लेकिन हमार लक्षण ना के चीज करे के। तो तोहरे भी कम से कम सुधर जवानी कि का होला, का नहीं होला सके, तोहरे भी जानला। लेकिन नहीं, तोहरे के तो बदनामी करे के है। जब तोहरे कलाकार के कलाकारे नहीं समझाते, तो पब्लिक तोहरे के का समझी? हाँ, जे मुंह में अलग से चीज तोहरे फोन कर करके बोल देला। जितना भी जाय रहा नहीं हुआ, हर एक एक इंसान के बारे में मोके पता है। और मैं लास्ट बार बोलत हूँ कि दोबारा अगर मोके कॉल में बात सुनाई गेलक कि फिर से हमके कॉल आए रहे और उमन ईसन कहत रहे तो हर बारे में, तो मोए ज्यादा कुछ नहीं कहूँ, उमन के नाम से मैं वीडियो बनाऊँ डायरेक्टली और उमन के जे जिंदगी में का चलत है, का नहीं नहीं, कैरेक्टर के बात उठामू कि ओकर लक्षण का है, नीचे से ऊपर से कितना गिरल है और गिरल हरकत के लेके उ का हरकत करे सके, डायरेक्टली मैं बोलमू। और ई मोर वादा है और ई मोर जबान है। बाकी तोरे के जे उखड़ा से तोरे उखड़ा लेबा, मोके कुछ फर्क नहीं पड़ेल। जब तोहार लगिन अपन जिंदगी प्यार है, तोहार लगिन अपन लाइफ स्टाइल प्यार है, तोहार लगिन अपन इज्जत प्यारी है, तो हमरो इज्जत है, उतना भी गिरल इज्जत नखे। और हमके बोलाल जाए रहे गोवा, तब हमें जाए रही या फिर भिखारी नियर उठ के हमें गोवा नहीं जाए रही। जितना मेहनत करके तोहरे मन नाम अपन बनाए हनी, उतना मेहनत हमीनो कईली। नाम बनाए में कितना मेहनत लागेल और नाम बिगड़ाए में कितना टाइम लागेल, तो जब हुआ सारा कुछ प्रूफ हो गेलक, तो तोहरे के का दादागिरी देखाए के मन करत है, जे दूसरा जगह दुनियादारी तोहरे बात करत था उल्टा सीधा? हाँ, हमें नहीं कर सकिल का तोहर बारे में बात? एक खान तक लाडो मुस्कान के मुंह में तोहरे नहीं सुनबा कि कोई कलाकार के हुआ जाए रहे से कलाकार में से ओकर मनक लक्षण नहीं दिखला, कु लक्षण दिखला, की लक्षण दिखला, केकरो मुंह में खान तक हमें नहीं बोली। हमार मुंह थोथना ना के का बोले के लगिन? मैं वीडियो के थ्रू इसलिए बोलत हो क्योंकि तोहार करतूत के सब जाने। तोहार नियर पीठ पीछे बोले के आदत ना खे। साफ सुथरा बात, डायरेक्ट मुंह में जवाब, मुंह तोड़ जवाब। पीठ पीछे बोले के आदत ना खे। अगर ऊ चीज आदत रहता, तो आज तक मैं दुनियादारी सबका चुगली करके बैठल रहतो। कभी केकरो जाके मुंह में सुई ना कि मुस्कान हमके ऐसा ऐसा बोलत रहे तोहार बारे में, कभी मैं ये चीज नहीं बोलन। लेकिन तोहरे तोहार पेट में जे भात है नी, वो कभी नहीं पची जब तक तोहर चुगली नहीं करबा। अरे, मोर लास्ट वार्निंग है। दोबारा मैं ये चीज सुन लो, तो मैं डायरेक्ट वीडियो बनाऊं नाम के लेके, चाहे वो बड़ कलाकार रहे, चाहे छोट कलाकार, मुके कुछ फर्क नहीं पड़े। और लास्ट बेर बोलो थो मैं, जे ओजिल नाम करके कोई लड़का है, जतरा हीरो, नहीं जानन मैं, लेकिन मोके पता लगा लो तो मोके बता लाए। मैं ओकर नाम पर्सनली इसलिए लेत हूँ क्योंकि वो मोके पर्सनली रोस्ट कर रहे। और रोस्ट करे के वजह का है, पता है? कि मैं बोल दिलो वीडियो में, शॉर्ट वीडियो में, जब हमें घूम फिर के आली, तो हमें अपन शेयर कर ली कि हमके प्रोग्राम कैसन लगलक। और हमारे साथ साथ हमार ऑर्गेनाइजर जो मैडम रहे, वो हमारे साथ में रहे और हमार पूरा टीम रहे। तो मोके ई वीडियो में मुझे बोइल होकर मतलब मैं पहले बता दे चाहूँ कि जे मैं कहलो कि हमके मजा लगलक, बहुत अच्छा लगलक और हमें आगे हैदराबाद में भी प्रोग्राम करे के प्लानिंग बना थी। तो मैं चीज बता दे चाहूँ कि जब शुरुआती हो रही प्रोग्राम कर, बहुत अच्छा लग रही, बहुत अच्छा लगलक और साथ साथ में हमें बहुत इंजॉय भी कर ली। तो जब दुख है तो मैं काले दुख है से के दुनिया देखत है, तो काले मैं दुख के दुखे बताई जमू, मैं सुख बतामू, मैं अच्छा बतामू, मैं अपने आप के तनी सन कंट्रोल करके बतामू, तब तो मुके इंसान सोची नहीं कि चल उमन ठीक है, सेफ है, उमन अच्छा है। बात के उठाए रहे गोवा वाला प्रोग्राम कर हादसा कर नाम से, लेकिन वो इंसान बात के लगे कहीं और, अश्लीलता कर नाम से। अश्लीलता कर नाम से। तो मैं उकर से डायरेक्टली सवाल करे चाहूँ, अगर अश्लीलता कर खिलाफ लड़े कर तोर में ताकत है तो मोय तो के नंबर मांग रहो इंस्टाग्राम में, तो मोके नंबर देवल कर या फिर मोर नंबर के तो खोज के मोके फोन करल कर। मोय तो क्या अश्लीलता कर बारे में लड़वा मुँह पर तक। जे अश्लीलता कर हमर यहाँ झारखंड कर जे अश्लीलता के खिलाफ जे यहाँ खड़ा होए है, वो इंसान से भी हर चीज बात विचार करके जितने भी अपने आप में कंट्रोल करे कर सहन शक्ति रहे, उतना मिलजुल के करलक। फिर भी जब उकर से नहीं मिटलक, तो अगर तोय मिटाए के लिए अश्लीलता के खिलाफ खड़ा हिस नहीं, अगर अश्लीलता के खिलाफ लड़े चाहत हिस तो लड़, गलत नखे लड़ना। हर इंसान चाहे कि झारखंड कर नाम इज्जत बचे, हमें भी चाहिए, लेकिन तो डायरेक्टली वहाँ अश्लीलता कर नाम लेके बोल ले कि चिन्हा था के ई मोहतरमा के अश्लीलता के मोहतरमा बारे के। में वीडियो के नहीं हटामू कह के कहेल, तो वीडियो के ओनर और वीडियो के मालकिन मोय रहो, साफ सुथरा बात। और तो के दुनियादारी बेका मोरे गाना खाली अश्लीलता दिखलक। मो अश्लीलता के बारे में लाख बार बोल चुको, ब्लॉग भी बनाए के डाल चुको और मैं सारा कुछ के राय में बताए। अगर तो के अश्लीलता के बारे में लड़े थे नहीं तो पूरा लड़, पूरा जितना अश्लीलता करना है नहीं सब सबके बोल, कर लिए और सबके लड़, बोले के पर्सनली लगी- के लिए नहीं लड़। सबके बोले के औकात भी रख और कैपेसिटी भी रख, तब मैं तो के जिगरा से मान मुके चल तो मोर वीडियो के रोस्ट करे से, मुके रोस्ट करे से अगर कुछ फर्क नहीं पड़त, लेकिन तो जब मैटर के कहाँ से शुरू कर ले और कहाँ लेके अंत कर ले, से कर जवाब तो मोके देबे और नहीं देबे नहीं तो मैं कांटेक्ट करके तोर घर तक पहुंचमू, इतना मैं जबान दे तो थोथना से। अगर दम है तो बात कर, नाखे दम करे अब बात करे के तो दम ना खे और करे के भी दम ना खे, पूरा अश्लीलता गाना तो नहीं हटवाई सकिसला तो एकदम वीडियो को डिलीट कर, वरना मोर से बहुत बुरा होई। मैं चीज बताए देथो तो के मैं सोचा करूँ हो कि रोस्ट भी करना चला, हमार भाई मन रोस्ट करें तो फिर कोई कोई लड़की मन, कोई कोई लड़का मन, जे मन छोटे छोटे नौजवान मन है प्रोग्राम में गलत गलत रास्ता में चल जाए, तो उमन के तोहरे मन रोस्ट कर करके चला अच्छा चीज के तोहरे बतावल रोस्ट करल और आदमी के इंटरटेनमेंट जे भी है वो चीज तोहरे करल, ई चीज ठीक लगेला देखे के में। काले कि मोय भी सबका वीडियो के देखो नहीं यार, ऐसा थोड़ी है कि मोय नहीं देखो ना वीडियो के, लेकिन तोहरे बिना वजह कर बिना रीजन कर तोहरे कैसन रोस्ट कर देबा वीडियो। हाँ, हमार फाइन फॉलोइंग ना खाए का, हमें तो हर मुंह के उठा के थोबड़ा के ना डाल नहीं सकिल का, उल्टा सीधा बोल नहीं सकिल का, और हमार में फिर टैलेंट ना खे का। डायरेक्टली फैन फॉलोइंग के बारे में बात कर ले कि अबे तोहरे मन ऐसा आदमी के फॉलो करल अबे। ये तो बोले कर मतलब का है, मतलब से का है से बताई दे। जब तोके इतना बुरा लगन तो तोय मोके उठा के रोस्ट काले कर ले, एहे में तो पता चला था कि तोके फैन फॉलोइंग के मतलब नहीं, तोके व्यू चाहिए और व्यू चाहिए नहीं तो डायरेक्ट मुंह में बोला है कि व्यू चाहिए कह के, तोके पॉइंट नहीं मिलला। तोर का वजह से तोर शुरुआत होला के बाद और तो कहाँ लेके कहाँ अंत कर ले, तो अपन अपने आप को हुलेख के देख, तो ओकर बाद में बात करबे। अगर डायरेक्टली फिर तो कुछ और उल्टा सीधा ई वीडियो कर जवाब दे ले तो फिर मैं खानदान चल के तो बैठ के बात करूँ, अगर जिगर में दम है तो बोलबे और नाखे दम तो फिर वीडियो डिलीट हो जाए चाहिए, मैं डायरेक्टली बोलत हूँ। तो बस आज के वीडियो के मैं यहीं तक अंत करमू। बाकी जितना भी गोवा के बारे में जे भी मैटर हो रहे मोर हिसाब से लगल मैं हर टॉपिक के बारे में बात कर चुकलो, जितना तोहरे के कंफ्यूज रहे। तो फिर अगर छोटा मोटा चीज भी जे भी छूट जाए तो तोहरे वीडियो में कमेंट करके जरूर बताबा। अगर कुछ भी चीज अगर गोवा के ऐसा लड़ाई झगड़ा में जे छूट जाए जे कि मैं बता के नहीं पाई रहो, से चीज के अगर मैं बता के नहीं पाई रहो तो फिर कमेंट में मुझे जरूर पूछबा, मैं कमेंट करके रिप्लाई नहीं करमू, मैं डायरेक्टली फिर से वीडियो बना के मैं डाल दूँ। जितना कुछ भी हुआ होला मोर ख्याल से लगेला कि मैं हर चीज के बताया दिलो, बस यही रीजन रहे कि प्रशासन के गलती रहे, ओकर गलती के वजह से पब्लिक भड़कल और पब्लिक भड़क के 300 के नाम लेके। हाँ, बुरा लगला को मन के, कोई बात नहीं, दुख लगेला, क्योंकि बहुत दूर दूर से प्रोग्राम देखे कर रहे। लेकिन सबसे बड़ा गलती करलक हमार प्रशासन। तो प्रशासन है सब कुछ के देखी और सबकर भरपाई करी। बस यह सच्चाई है कि यह असलियत है कि हर कलाकार के असलियत पता है जेमन हुआ मौजूद रहे। लेकिन मैं आशा देखो तो रहो कि कोई भी सच्चाई बता दे पब्लिक के, लेकिन क्यों नहीं बताना, इसलिए मजबूरन मोके ये वीडियो बनाए पड़लक। तो बस यह है के सच्चाई और बाकी जितना भी भूल चूक हो जाए हुई तो गलती सलती माफ करबा। और बाकी मैं रोस्टर मन से लास्ट बार कही देख चाहून कि अंदाजी वीडियो उठाए के तोरे रोस्ट करल ना करा। अगर हमें गलत रास्ता में जाती तो तोहरे रोस्ट कर सकल, कोई दिक्कत ना खे। केकरो बोले कर दम नहीं हो, केकरो बोले कर औकात नहीं हुई। लेकिन जब मैटर हुआ, उतना गंभीर मामला में चलत रहे, उतना दुख तकलीफ से हमें बच के आली और तोरे के सुझला का रोस्ट करे, वो भी अंधवारी वाला रोस्ट। तो फिर ये चीज तोहरे करल ना करा कलाकार के साथ में। तोहरे के भी, तोहर जगह भी एक टैलेंट है, तोहर जगह भी एक कला है, से चीज के तोहरे देखावल। हर इंसान के, हर कलाकार के अलग अलग रास्ता रहेल। हमें वीडियो बनेला, हमें डांस करेला, तोहरे रोस्ट करल, तोहर भी एक कला है के। लेकिन तोहरे अच्छा चीज के बोला नहीं, जे चीज है नहीं तोहरे उके बोले के जावल, तो ये चीज तो गलत है नहीं। बाकी मैं इतने कहा थो, आज के वीडियो हुई है तक और गलती सलती माफ करबा और जे भी छूट जाए गोवा के बारे में तो फिर मोके कमेंट में जरूर बता देबा। धन्यवाद।